ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ॐ गणेश ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ॐ गणेश ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ॐ गणेश ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ॐ गणेश ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ॐ गणेश ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ॐ गणेश ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ॐ गणेश ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ॐ गणेश ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ॐ गणेश ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः
ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ॐ गणेश ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ॐ गणेश ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ॐ गणेश ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ॐ गणेश ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ॐ गणेश ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ॐ गणेश ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ॐ गणेश ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ॐ गणेश ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ॐ गणेश ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः
ऋण छिन्दीव रेणयम् ॐ नमः फट् ॐ गणेश ऋण छिन्दीव रेणयम् ॐ नमः फट् छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ॐ गणेश ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ॐ गणेश ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ॐ गणेश ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ॐ गणेश ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ॐ गणेश ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ॐ गणेश ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ॐ गणेश ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः फट् ॐ गणेश ऋण छिन्दीवरेण्यम् ॐ नमः
ऋण छिंदी वरेण्यम्। ॐ नमः फट ॐ गणेश ऋण छिंदी वरेण्यम्। ॐ नमः फट ॐ नमः
नमः
भट्ट।